पीढ़ी के लगे। ई लड़ाई हमनी के नहीं लगे, ई लड़ाई आने वाला भविष्य के लगे और ई लड़ाई खातिर लगे कि जमीन हमनी देलिए। आज यहाँ जैन लोग गिला के एक बित्ता जमीन नहीं गेला है, जैन लोग गिला के एगो पसीना नहीं चुअल है। यदि वहाँ यदि वो लोग गिला यहाँ रोजी रोजगार करता है तो फिर हमनी कहाँ जब? और हमनी बहुत सारा लोग कह दिले बाहरी भीतरी। अरे भाई, जे सरकार के नियम लगाए 75-25, तो 25 में गोटे इंडिया नहीं गोटे विदेश के लिए हमनी के दिक्कत ना हो, लेकिन 75% यहाँ के रैयत, यहाँ के विस्थापित, यहाँ के प्रभावित के ही नौकरी होना चाहिए। और यदि प्रबंधन जरा सा भी चूक करता है तो याद रखिया, ऐसे तो मोरी जहा कहल गल है, जकर जमीन नहीं ओकर जान बाची को कोनो फायदा नहीं। जे लोग के जमीन नहीं ओकर जाति नहीं, धर्म नहीं, कुछो नहीं। जाके देखिला कोनो रेलवे स्टेशन में जाके देखिया, बिहार जब भीख मांगथिन, जकरा के गुलगुलिया कहथिन, गाँव में यदि आए तो बंजारा कहथिन, ना ओकर नाम है, ना ओकर जात की लगे, ना ओकर धर्म की लगे, केव नहीं जाना है। कहे ना बिहान बेचारा मंदिर बैसी के मांग है तो बेरा डुबले मस्जिद के धारी में के मांग है, लेकिन जकर जमीन नहीं ओकर कुछ नहीं हो। तो जब हमें ऐसे लुटाई रही है, ऐसे मोरी जाए है, कभी बीमारी से, कभी धुआं से, कभी दुख से, कभी प्रशासन के लाठी से, कभी पुलिस के डंडा से, कभी कंपनी के माने लठेत के गोली से, तो भाई जब ऐसे मरी रहा है तो एक बार हिम्मत करिहा, जे मारता है ओकरा मारे के भी हिम्मत होना चाहिए। आज कंपनी के जीएम भीतर से भाषण मारा है कि नहीं तंबू उखाड़ देंगे, तंबू उखाड़ देंगे, लाठी चार्ज करवा देंगे। करे दी, क्यों थोड़ी मना कर लो, लेकिन लाठी चार्ज हेल बाद तोर पे जितना चार्ज है तो उतना इतिहास याद रख। हमनी की लड़ाई प्रशासन भी नहीं हो, काहे कि ई जे प्रशासन के लोग लागो ओकरा तोरे बीच के आपस कुटुम्ब लागो नौकरी करहो, लेकिन चूंकि ओखनी नौकरी बचाना हो। जब भारत देश में अंग्रेज आयल हलै 1757 में बैटल ऑफ प्लासी या 1764 में बैटल ऑफ बक्सर के जब जीत ललै तो अखनी धीरे धीरे झारखंड ढुके लगले। बैटल ऑफ प्लासी यानी बंगाल, बैटल ऑफ बक्सर यानी बिहार। जब अखनी 1765 के आसपास जंगल महल, छोटा नागपुर, यहाँ जब अखनी ढुके लगलै तो यहाँ के लोग हमेशा विरोध कर ले कि देख तो कुछ भी कर ले, तोरा जे लेना हो ले ले, लेकिन हमनी जमीन नहीं देबो। ये जितना आंदोलन भेलै, हमनी जितना भी आंदोलन करले महापुरुष सब में, सभी आंदोलन जमीन बचाए खातिर करले। लास्ट में अखनी की करले, जमींदारी प्रथा लेके आले अंग्रेज। जमींदार की करले, अपन लठेत लेके आनले। आज अंग्रेज यानी east India company, east India company अंग्रेज, तैसने आज बीसीसीएल, डालमिया, इलेक्ट्रो स्टील कंपनी और जमींदार यानी सरकार और लठेत यानी डीसी एसपी से सिस्टम आज भी चल है। अब अखनी की करले, जब हमने जमीन नहीं लिए पारले, हमने लगभग 100 से 125 युद्ध लड़ली अंग्रेज के खिलाफ कि जमीन तो एकदम नहीं देबो। तब अंग्रेज अपन एगो सर्वे के टीम हिया भेजले आर उ जाके लंदन में रिपोर्ट जमा करले कि भाई झारखंड एक लोग गिला के कि मने की भाई जाए जखनी हमेशा लड़ाई करे है, हमेशा मारपीट करे, तीर धनुष लेके हमनी संगे लड़े आए जाए, जबकि हमने यहाँ बंदूक है, हमने यहाँ तोप है, तब झारखंड के लोग लड़े ले तैयार हो जाए। तो अंग्रेज में एक एगो रिपोर्ट में कहला कि देखिए झारखंड का आदमी इतना सरल है, इतना भोला भाला है कि आप अगर उनके घर में जाइएगा मेहमान नवाजी करने तो भगवान से भी ज्यादा मानेगा, लेकिन अगर जमीन छीनिएगा तो फिर इतना बुरा हाल करेगा जितना दुनिया में कोई नहीं करेगा। तब जाके अंग्रेज में कानून बनैले, विल्किंसन रूल बनाई दिले कोल्हान में, हमनी जहां बैसल एउटा छोटा नागपुर यहाँ सीएनटी एक्ट बनाई दिले, तोर संथाल परगना में एसपीटी एक्ट बनाई दिले कि यहाँ के लोग एक जमीन टा केव नहीं लेते, यहाँ के लोग कर जमीन नहीं लेता है। कहे कि अगला खेती बाड़ी करे वाला लोग हमने गुजराती नहीं ना लगा। आज जितना बोकारो, धनबादी, बड़ा बड़ा सेठ सब तो गुजरात और राजस्थान के, तो हमने बिजनेस करे वाला लोग नहीं लगले, हमने खेती बाड़ी करे वाला लोग लगले है। और देखा तुरते कोकरो खून नहीं बदला है, 1000 साल से हमारे बाप दादा खेती करल है, तो कि आजू किधर गिला चाय कर दुकान में बसी के 4 घंटा रह पातो नहीं रह पातो। तो सही खातिर अंग्रेज कानून बनैले कि अखनी जमीन सलामत रह दी, अखनी अगर जमीन सलामत रहतो तो ये लोग के कभी विरोध नहीं करतो। अब आई गए भारत देश। जब भारत देश के कानून बनले, भारत देश गणतांत्रिक देश बनले, तो यहाँ इटा भेलै कि देख भाई जब भी कोई फैक्ट्री नहीं लगतो, कोई कंपनी नहीं लगतो, कोई उद्योग स्थापित नहीं भेतो तो विकास नहीं भेतो। कंपनी लगे चाहे, फैक्ट्री लगे चाहे, उद्योग भी लगे चाहे, लेकिन नियम के साथ लगे चाहे। नियम के न सबसे पहले जकर जमीन लेभी। चाहे दिल्ली में बैठल नरेंद्र मोदी के सरकार जमीन ले, चाहे रांची में बैठल हेमंत सोरेन के सरकार जमीन ले, या फिर कोई प्राइवेट कंपनी जैसे डालमिया, वेदांता, इलेक्ट्रो स्टील, जे भी अगर कोई प्राइवेट कंपनी रहे या सरकार रहे, जमीन ले सकल हो। कोई कंपनी के स्थापना करे खातिर, कोई फैक्ट्री के लगाए खातिर, कोई कोयला के खदान बनाए खातिर, लेकिन पहला कंडीशन हो कि जब भी जमीन लेबो एगो मीटिंग भेटो। जैसे आज हमने यहाँ सब देबो तबे जमीन लिए पड़ले, पहला कानून मन ले, और नहीं तो जमीन नहीं ले सकल है। दूसरा भले कि जकर आखिर तो जमीन ले ली तो कुछ कर भी ना, फोट खेड़ा खकड़ी गाजर झींगा जबी रोपी कुछ तो कर भी। तो जब तो वहाँ कंपनी खातिर जमीन ले ली, तो वहाँ सीमेंट बनाए खातिर जमीन ले ली, कोयला कोड़े खातिर जमीन ले ली, या फिर कोनो प्रोडक्शन करे खातिर जमीन ले ली, तो ओकर से पैसा बना है तभी ना तो ले लाई काम खातिर। तो ओकर से पहले तोरा मुआवजा दिए तो जकर जमीन जातो। ओकर बाद तीसरा है कि जे भी नियोजन बनतो वहाँ नौकरी बनतो स्थानीय लोग के मिलना चाहिए, तबे जाके हमने बाप दादा जमीन देला है। और जितना यहाँ फैक्ट्री है बीएसएल में तो नारा हल, बीएसएल प्रबंधन में कहल हल लोकल गिला के कि जब तक बीएसएल कर चिमनी में धुआं रहतो तब तक रैयत यहाँ नौकरी रहतो, लेकिन आज नहीं बचल, लेकिन आज नहीं बचल, कारण कि अखनी केवल मौखिक कहल हलै, लिखित ना हलै। तो सही खातिर हमनी कोई गलत तरीके से आंदोलन नहीं करे। एक से पहले तो हमनी भूख हड़ताल कर लिए, हमनी तो नियम से करल हलिए, हमनी तो पेन पेपर के साथ वार्ता करल हलिए। जब कागज कलम से बात नहीं बनले तो भूख हड़ताल में गेलिए, जब भूख हड़ताल से बात नहीं बनले तबे ना आज हमनी धरना में बैसल है। हमनी तो हमेशा नियम से मांगल है, आज नियम से ही हमनी लड़ाई लड़ल है, और हमनी आगू भी जितना भी लड़ाई लड़ली सब नियम से लड़ल है। लेकिन कहल गेल है जब लोग के ज्यादा सताइल जाए कि मरता क्या नहीं करता। आज वह हाल झारखंडी के साथ है। तोनी हिया तेलीडीह बगल में एगो चौरा गांव हो, सुन ले हवा, काल या परसों के घटना लगाई, सुरेश मुर्मू नाम कर एगो लोग, ओकर बाप दादा के जमीन 2-4 गो पुलिस अलथिन अपन संगे गुंडा लेके और जबरन जमीन माने छीने खो जाल, लास्ट मारी के लोग तक मोराई दिलथिन। यानी हमनी तो ऐसे मोरी जाए रहा, चाहे कंपनी जमीन छीनो, चाहे बीडीओ सीओ और एसडीओ के मिलके जमीन के दलाल के लिए जमीन छीनो, जान तो हमने कैसे जाए रहा हो। तो सही खातिर जब ऐसे मोरिए रहा, कभी भूख से, कभी विस्थापित है के, कभी भूमिहीन है के, कभी पुलिस के लाठी डंडा से, तो कभी कंपनी जे गुंडा पाली के रखला ओखनी गोली से जब मरिए रहा, तो यार एक बार हिम्मत करा, ऐसे भी यहाँ बाँचे ले क्यों नहीं आयल है, अपन अधिकार लय के रहबै। एक बार हिम्मत करा, अपन अधिकार लय के रहबै, एक बार हिम्मत करा। और ई लड़ाई के हमें मुख्य रूप से हटाई कहबन कि जितना माए मौसी काकी जेठी गिला है, अगर तोहनी संख्या जितना भेताय और जितना बेहतर तरीके से तोहनी लड़े पर उतना आसान भेतो। काहे कि देखा अभी बेटा छुआ के लगो आई गेलो तोहरे घरे लगो, तोहरे भतीजा लगो, तोहरे बेटा लगो, तोहरे नाती पुता लगो, प्रशासन के लोग आइलो और पहले हटे कहतो कि देखो नहीं हटेगा तो केस कर देंगे, 353 लगा देंगे, पहला काम हटेगा। तो आज झारखंड में सबसे मजाक के कानून लगो 353, सरकारी काम में बाधा डालना सबसे मजाक। तो भैया सबसे पहले एक अखनी के डरे तो कि तोरा 353 के देबो, सही खातिर मोर्चा तोहनी संभाल, क्या ओकर औकात ना है 353 और 456 तोरा करतो। एक समय 100 मर्दाना पे 353 कर सकल है, यदि 100 महिला पे करते ना तो सीधा सवाल सरकार पे करते, कितना हंसी के विषय लगाए कि तो महिला के लाके भी नहीं बख्शल नहीं। तो सही खातिर तोहनिक संख्या ज्यादा होना चाहिए। आज 1.5 साल के आंदोलन में कम से कम इटा एगो हमने पॉजिटिव जिनिस देख लिए कि माए मौसी के अखनियो दर्द के समझ ले, क्योंकि सवाल रोटी के लगो और रोटी के दर्द तोहनी जाना है, कहे न लास्ट तोहनी खा, जुठवा तोहनी खा, तो रोटी के दर्द तोहनी से बेसी क्यों जाना है कि एखनी तो पहले खाओ, गरम गरम गिला खाओ, बाँचल बात जुड़ाइल बात जुठाइल बात जे बाँचे सगला ना तोहनी खागो, तो रोटी कर दर्द तोर से ज्यादा क्यों जानो हो। सही खातिर नाच बहराई के आयल हा, नहीं तो की गरज हलै, एकर से पहलू आंदोलन भेवा हलै, एकर से पहलू चक्का जाम भेवा हलै, लेकिन मैक्सिमम मरद बेटा गिला जाहथिन। लेकिन आज रोटी कर दर्द इतना ज्यादा भय गेला है कि आज महिला सब माए मौसी काकी जेठी गिला बहराई के आयल हथिन, यानी समझ सकल है कि हमने कितना दर्द है। कितना पीड़ा है इटा आभास कर सकल है कि जे जकना घरे रहे चाहे घर गृहस्थी देखे चाहे जकरा परिवार समारे खले आज ओकनी सड़क के पैसी के गिदर बुतरू के कोराई लेके इतना रोदे आंदोलन कर रहे थे। तो सही खातिर आज तो लड़े है, आज यदि नहीं लड़ल हा तो जैसे आज रेलवे स्टेशन में भीख मांगे गिला, कभी कभी हमनी चूंकि जीटी रोड के साइड ही आयो तो हमारा गांव बहुत सारा बंजारा गिला थी। बंजारा बुझा आना, गुलगुलिया बुझा आना, गुलगुलिया कोनो धर्म लगे ना जाए तो लगे, कोनो नहीं लगे, एगो लोग कहला जकर घर द्वार कुछ ना जे मांगी बोलतीन सगला कहिए। तो बुझी के देखा कि आज से कुछ साल पहले कुछ बच्चर पहले कि ओकरा घर द्वार नहीं हले, वो लोग गिला घर द्वार हले ना गो, ओकर घर द्वार हले, ओकर खेती बाड़ी हले, जैसन हमरा के लोग परिवार ओकरो रह हले। लेकिन आज ऐसने या तो कंपनी के माध्यम से जमीन गेलै, या तो अपनी खुद बेची देलथिन, या तो कोई और कारण है, आज एक बित्ता जमीन ना है, एक बित्ता भी जमीन ना है, गोड़ रखे के जगह ना है, तबे ना रेलवे स्टेशन में, बस स्टैंड में या फिर कोनो जगह तंबू गाड़ी के जीवन टा काटा हथिन। तो कि हमरा नहीं हटाया आने वाला पीढ़ी कर हो दशा टा बताए नहीं ना। और हमें बार बार कहलिए काहे कि देखा ये लड़ाई ऐसा भई गेल हो कि यहाँ या तो जान लिए है तो चाहे जान दिए है तो इतना दुख कर विषय, इतना पीड़ा कर विषय कि इतना बेईमानी इस राज्य में, इतना बेईमानी इस राज्य में कि जन लोग गेलक जमीन गेला है आज अपनी जान जाए रहा है। आज हर गांव के कहानी केवल डालमिया और बालीडीह कहानी नहीं लगे, जितना भी धनबाद, बोकारो, रामगढ़, रांची, जमशेदपुर, मोटा मोटी 5 गो जिला, एगो सरायकेला 6 गो जिला के कहानी है कि किस प्रकार हमने जमीन अधिग्रहण भई रहा है और किस प्रकार प्रदेश के लोग के इनके बैसाई रहा है। अरे भाई हमनी के धरना करे, हड़ताल करे कोई जरूरत न है, जे मांग लगे सेगला मानी ले, एकदम सीधा सा हो, जे मांग लगो सेगला मानी ले, नहीं तो आंख गिला कान गिला कुची के एक दिन नहीं लगो, डालमिया बापक जमीन नहीं लगो। लेकिन हाँ यहाँ जितना गिला बैसल है तोहरानी बापक जमीन लगो, डालमिया बापक जमीन नहीं लगे, एक बित्ता जमीन नहीं लगे, वो हियाक नहीं लगे तो ओकर जमीन कैसे रहता है, लेकिन तोहरानी बापक जमीन लगो। अब इटा डिपेंड करो हो कि बापक जमीन तक मान कैसान राखे पा रहे हैं। आज 1.5 साल के आंदोलन हमें एकदम बहुत करीब से देख लिए, सबसे बड़ा समस्या हो जमीन के लिए, सबसे बड़ा समस्या जमीन के। एक जगह कंपनी चाहे बीसीसीएल रहे, इधर सीसीएल रहे, चाहे गोड्डा बाटे ईसीएल रहे, चाहे प्राइवेट कंपनी टाटा, वेदांता, बिरला, चाहे बजाज रहे, हर तरह से लोग चाहे कि झारखंड एक लोग गिलक जमीन तक कब्जा करी ले हर तरह से। अभी देखा इतना बड़ा बीएसएल जमीन कब्जा कर ले, तो जितना जमीन कब्जा कर ले तो रोकाद कहा ना भेलो उतना में कारखाना खोले कर खटाल बना के तो जमीन दिला की तो रोकाद कहे नहीं भेलो, तो जितना जमीन अधिग्रहण कर ले तो रोकाद कहे नहीं भेलो, तो हम फैक्ट्री लगाए तो फैक्ट्री लगाए कहीं के जमीन ले ला है, तो कारखाना खोले कहीं के जमीन ले ला है, खटाल पैसा खातिर जमीन दे ला हो। यानी जे अन्याय झारखंड के साथ, ये अन्याय पूरा विश्व में और पूरा भारत देश में शायद कोई प्रदेश, शायद कोई व्यक्ति के साथ हो रहा है। ये देखा इतना इतना कोयला कोड़ा कंपनी हो, हमने किया नदी धारी दो में कोयला, यहाँ बीसीसीएल और साइड सीसीएल हो। यह कंपनी के लिए मध्य प्रदेश में भी काम कर रहा है, वहाँ नॉर्दर्न कोल लिमिटेड यानी एनसीएल है, महाराष्ट्र में तो जाके वेस्टर्न कोल लिमिटेड यानी डब्ल्यूसीएल, और महानदी तट किनारे में एमसीएल यानी महानदी कोल लिमिटेड, वहाँ भी कोयला कोड़ है। लेकिन वहाँ की नियम है पता हो, वहाँ नियम है कि सबसे पहले जन लोग गिलक जमीन जातो कोयला खदाने एगो सर्वे का टीम जो है वो सर्वे करे है और ओखनी के जमीन अलॉटमेंट करे है। एगो नियम लगे कि जहाँ कोई उद्योग बनतो, जहाँ कोई खदान बनतो, ओकर से कुछ दूरी में ही गांव होना चाहिए, काहे कि ओकर से बहुत प्रकार के गैस निकलतो, तो अपन वर्कर के सेफ्टी दे सकल है, ओकरा मास्क दे सकल है, हेलमेट दे सकल है, वो गांव वाला के हेलमेट मास्क दे सकल है की, तो सही खातिर हटा एगो नियम लगे कि कुछ दूरी में गांव बसना चाहिए। तो ठीक उसी प्रकार मध्य प्रदेश रहे, उड़ीसा रहे या महाराष्ट्र रहे, वहाँ यदि कोई कोयला कोड़ है तो उस गांव के हटाए के दूसरा जगह सरकार खुद जमीन दे। और सबसे ताजुब की बात, शायद हमने झारखंड में ऐसा एक बार भी नहीं भेल तो गवर्नमेंट या फिर जो कंपनी जमीन अधिग्रहण कर है ओकरा घर बनाए के दे। सबसे ताजुब के बात कि ओखनी के एनसीएल परियोजना, डब्ल्यूसीएल परियोजना या एमसीएल परियोजना के तहत ओखनी के घर बनाए के दे है और हिया घर द्वार तोड़ी के 353 लगाए के 2-4 गो लाठी बजराए के जबरदस्ती जमीन ले लो। झारखंड में उल्टा है। तो भाई आखिर झारखंड एक लोग गिला कथी के डर है की भई गला है अखनी? बाकी जगह नियम ठीक ठाक चला है। हमने कुछ दिन पहले बूढ़ा खाप रोंगटा कंपनी धरना देला लिए, वहाँ एगो ऐसने जैसन गाड़ी गिला लाइन लाग गेलै, वहाँ एगो सरदार जी उतरलै, कहले भाई कहे काम बंद है ना। गांव के लोग गिला कहले कि एगो 8 साल का बच्चा कंपनी का प्रदूषण से कैंसर होके मर गया है। तो सरदार जी कहले तो बहुत बड़ा अन्याय है, यही रोंगटा कंपनी इंदौर या कोई जगह के नाम ले वहां भी चलती है, वहां जीरो पोल्यूशन है, वहां जीरो पोल्यूशन है। और यहाँ रामगढ़ में कैंसर, 2 गो लड़का के कैंसर भई गया। यानी समझ है तो कि झारखंड के आदमी के जान जानवर से भी बदतर रखनी मानो। यह कंपनी गिला, यह वेदांता रहे चाहे यह डालमिया रहे, जब बेधवा गिला दोसर राज्य में काम कर है ना तो नियम से काम कर है, लेकिन जब झारखंड आवा है एखनी जाना है कि नेता गिला किनी लेबै, 2-4 गो दलाल गिला के किनी लेबै और एखनी के जानवर से भी बदतर नियम बनाए दे यह कंपनी गिला। तो जब एखनी तोरा जानवर मानबे करहो, कंपनी के लिए तोरा जानवर मानबे करहो, तो कहूँ एक बार अपन आपके जानवर मानी ले। जे है तोरा जानवर मानो हो, तमाम कंपनी तोरा नियम से हम बताए दिलियो, जितना भी कंपनी झारखंड में काम करो हो एखनी झारखंड के लोग के पशु मांगो हो, जानवर मानो हो, जानवर इतना धुआं निकलो दोसर जगह एकदम जीरो पोल्यूशन, ओकर खातिर फिल्टराइजेशन जो भी माने प्रदूषण के कंट्रोल करे खातिर जितना भी टूल्स और टेक्निक लगा है सारा इस्तेमाल भेवा है। लेकिन हमने क्या किसी भी चीज के कोई इस्तेमाल नहीं भेवो, तो कैंसर से मर जो, सरवा टीबी से मर जो, अस्थमा से मर जो, जिसने मरना है मर जो, ताकि तो एखनी नजर में जानवर है। तो जब तो जानवर है ही है तो सरवा जानवर बन और नोची के चौथी के चबाए के खाई जो, वो तोरा जानवर मानो, वो तोरा इंसान नहीं मानो। डालमिया रहे, वेदांता रहे, टाटा रहे, उषा मार्टिन रहे, सीसीएल रहे, बीसीएल रहे, झारखंड एक लोग के जानवर मानो। तो जब वो हमरा जानवर मानिए लेला है कि सरवा हमें जानवरे लगिए, तो जानवर के रूप दिखाई दी, चौथी के नोची के चाबाए के चिपी के लुटी के जैसने पर भी मोचरी के एक बार मोड़ाई दी, नहीं तो बाकी मौत तोड़ता हो। आज मोटा मोटी इतना दिन से आंदोलन व्यवहार तो 10 साल से करिए रहा, सुने वाला केव ना हो। तो सह खातिर लड़ाई अंतिम लड़ना चाहिए, तैयारी के साथ लड़ना चाहिए, रणनीति के साथ लड़ना चाहिए। और एकदम यदि वार्ता नहीं भेवा है तो तब तक जाम रहता है जब तक प्रबंधन है के बैठ के बात नहीं करते और लिखित बात नहीं करते, मौखिक आश्वासन में नहीं दिया, एक लाइन एकदम लिख के बात कर, तो यदि सारा चीज और बैठ के बात कर, और नहीं तो लड़ाई ऐसा होना चाहिए कि यार दोबारा हमनी के भविष्य में नहीं लड़ाते। अरे कितना लड़बाई, तो ही अपन पैसा बचाए के जर्मनी में फ्रांस में अखनी किधर पढ़ो, जितना भी सीएमडी जीएम डीएम आओ ना अखनी किधर झारखंड और भारत में ना, फ्रांस में, कनाडा में, ऑस्ट्रेलिया में, हार्वर्ड में, कैम्ब्रिज में, कहाँ अखनी किधर पढ़ो। और हमनी किधर प्लेट लेके जातुन, पहले तो स्लेट लेके जातुन, अब प्लेट लेके जातुन। तो सही खातिर अब एखनी के डर होना चाहिए। हमनी के जीवन में डर कहाँ रहते और कथी डर, जान दे के जमीन दे के हमनी डराई डराई रहबे तो लानत है, धिक्कार है। और हमने कोई नियम से बाहर नहीं है, जितना भी जमीन अधिग्रहण के नियम है, जितना भी फैक्ट्री के गाइडलाइन है, चाहे भूमि अधिग्रहण 2013 रहे या वन कानून 2006 रहे या सीएनटी कानून रहे या फिर भारतीय संविधान आर्टिकल 39 रहे या कोल बियरिंग एक्ट रहे या लैंड एजुकेशन एक्ट रहे, सारा एक्ट स्पष्ट कहा है कि नियोजन मिलना चाहिए स्थानीय के, वो भी बिना प्रदूषण के, और जान माल के सेफ्टी होना चाहिए, पर्यावरण के सेफ्टी होना चाहिए, पेड़ पौधा डिस्टर्ब नहीं होना चाहिए। यहाँ पेड़ पौधा की बात कर रहा, यहाँ दामोदर नदी करिया कर देला, कहाँ सेफ्टी का रोल है? कौन सीएमडी जीएम आप कहे, हम बार बार कहे कि दम हो तो हमने से बात करना, उत्तर देना सवाल के। हमने सवाल के उत्तर मुख्यमंत्री ने दिए पारे तो हम नहीं दे, मैंने ठीका हमने ले रखा है, हमने जाम कर लियो तो 353 307 करे लग गए, और कोई दामोदर नदी के साला करिया कर दली, अगर कोई नियम है ना है। भारत देश में जीव जंतु से लेके नदी नाला तक नियम है भारत के संविधान में। तो नियम के पालन कहाँ कर रहा है? तो नियम के पालन ई खातिर नहीं करो कि सब ओकर जेब में हो, बीडीओ जेब में, सीओ जेब में, एसपी जेब में, डीसी जेब में, नेता मंत्री जेब में हो। तो भाई लड़ाई आम व्यक्ति के लगो, ये लड़ाई एक शोषित व्यक्ति के लगो, ये लड़ाई हमर और तोर लगो। कहे कि इस लड़ाई में तो उम्मीद कर में कि कोई विधायक संसद साथ दे तो संभव ना हो। और तोहनी के जानकारी चूंकि डायरेक्ट नाम नहीं लेबै, ये कंपनी जब से सुन लो कि हमें यहाँ आए वाला हो, अपनी 2-3 गो विधायक के यहाँ जाए के प्रयास कर चुकल हो कि किसी प्रकार तोहनी हमार सपोर्ट कर। और जाहिर सी बात है, चाहे वेदांता रहे चाहे यहाँ रहे, अगर अंदर से तो खोजे जीवे रिपोर्ट तो हमरा पता है कि शायद स्थानीय विधायक सांसद के कुछ ना कुछ कमीशन हतो, या तो अगर साला रहे, साली रहे, चाहे सलहज रहे, ककरो न ककरो यहाँ से कमीशन जाए तो। वेदांता में तो हद भई गेलै कि वहाँ पुलिस पदाधिकारी कर लोग वहाँ नौकरी करो हो, वहाँ विधायक कर 12 गो 13 गो लोग नौकरी करो हो, टाटा जमशेदपुर में एसएसपी के बहु नौकरी कर रहा हो। तो जाहिर सी बात है एक आम व्यक्ति की आवाज आखिर सुनतो के? हम यार तो आम व्यक्ति हो भी, आम में भी पशु समान व्यक्ति लगे, थोड़ा इंसान भी मानतो तब ना। इंसान के भी अधिकार है, मौलिक अधिकार है भारत देश में। मीडिया बंधुगण उपस्थित है, भारतीय संविधान आर्टिकल 21 क्या कहती है? Right to life and privacy. भारतीय संविधान अनुच्छेद 21 साफ साफ लिखती है कि जीने की स्वतंत्रता। जीने की स्वतंत्रता का मतलब है कि यदि कोई कंपनी के धुएं से हमें जान जाने की आशंका है तो या तो कंपनी बंद होना चाहिए या फिर हमको पुनर्वास के तौर पर दूसरा जगह घर मिलना चाहिए। इतना राइट है हमको, इतना राइट है इस देश में हमको। यदि कोई आदमी अपना हॉर्न बजा रहा है और उस हॉर्न से अगर ऐसा लगता है कि मेरा कान में असर हो रहा है, मेरे सेहत में असर हो रहा है, उस आदमी को हॉर्न बंद करना होगा। ये है राइट टू लाइफ, आर्टिकल 21। तो भाई संविधान का उल्लंघन अगर कोई कर रहा है तो कंपनी कर रहा है, संविधान के उल्लंघन अगर कोई कर रहा है तो डीसी कर रहा है, जो सीएनटी एक्ट में परमिशन दे दे, जबकि सीएनटी एक्ट किसी भी प्रकार से उसी थाना क्षेत्र के लोग के मने खरीद सकल है, ओकरे समाज के लोग खरीद सकल है, और कंपनी भी रजिस्ट्री नहीं कर सकल है, वो लीज पे ले सकल है 30 साल। हार्डली अब 99 साल के नियम बनले, लेकिन एखनी इतना घटिया इंसान कि बेरमो में यार तोर जाके रामगढ़ में 9 जगह जोड़ दलो, 99 में 9 जोड़ दलो, सरवा 999 साल समझ में आओ है? एकदम पढ़ल लिखल डीसी के अंगूठा छाप पहिन गेला थी। 999 साल के लीज रहे रे, 999 साल में एगो सभ्यता खत्म हो जाए। 999 साल तक अंग्रेज नहीं रह पारले, मुगल नहीं रह पारले, 999 साल के टाटा के लीज दे दिला। आप बताओ 999 साल तोर गिदर बुतरी जानते हैं कि हमार जमीनवा लगे? हार्डली से खातिर 30 साल के हलाए। और सरकार के भी सोचना चाहे, यदि कंपनी कोई जमीन ले तो 30 साल, 99 भी बहुत दूर है। 99 साल बाद क्या जानते हैं कि डालमिया में ये जमीन ले तो हमार लगे? तो किस प्रकार से एक आम व्यक्ति के हर तरह से मरण कर रहा है, एक आम व्यक्ति हर तरह से इस राज्य में मर रहा है, इस देश में मर रहा है। और आज हम स्पष्ट कर लिए मीडिया बंधुओं के माध्यम से भी फिर पुनः रिपीट करना चाहेंगे। आज कुछ दिन पहले आप लोग देखेंगे एक नक्सली ने सरेंडर किया है। जब उनसे पूछा गया कि आप नक्सली क्यों बनते हैं, तो कहला कि कुछ जमींदारों ने मेरी जमीन को जबरन ले लिया था। तो यहाँ जमींदार नहीं, कंपनी ले रही है, जमीन ले रही है कि नहीं? यानी यहाँ यदि इंसाफ नहीं मिलता है, यदि सरकार इंसाफ नहीं करती है, जिला प्रशासन इंसाफ नहीं करती है, तो आने वाले दिनों में इस भीड़ में से कई को नक्सली बनेगा, इसकी जिम्मेवारी कौन लेगा? कैसे नहीं बनेगा भाई? नक्सली कोई शौक से नहीं बनता है। और आज इस बात को कहने के लिए हम मजबूर हैं, क्योंकि आज जितना भी नक्सली का उदय हुआ है जमीन विवाद से। आज हम जमीन विवाद को लेकर आंदोलन कर रहे हैं, जमीन कंपनी को दी है उसके बदले मुआवजे को लेकर आंदोलन कर रहे हैं। आज जिसे तुम्हें नक्सली शब्द सुना तो नक्सली शब्द कोई बदनामी शब्द नहीं लगे, जैसे चोर डाकू गुंडा लोफड़ व्यवहार है। नक्सली एक्चुअली में एगो गांव के शब्द लगले नक्सलबाड़ी, बंगाल के। दार्जिलिंग क्षेत्र में एगो नक्सलबारी नाम के गांव हले, तो शायद सन 1967 के आसपास एक घटना घटल है। वहां के सारा जमीन जमींदार सब जानबे करे, मिथुन और अमरीश पुरी सारा फिल्म देखले हैं किस प्रकार ठेपा लगाते रहा है। तो सारा जमीन मोटा मोटी जमींदार के कब्जे में हले, और जब किसान हले ओखनी ओकर में खेती कर हले, तो ओखनी के मांग है हले कि जमीन तोर लग हमें नहीं मांगायो, बस 50-50 कर दे, हर मास हमर गल है, सब कुछ मेहनत हमर लगा है, तो 50-50 कर दी। ओकरे में कुछ विरोध भेलै किसान और जमींदार में, आज इतना बड़ा मूवमेंट भेलै कि नक्सलबाड़ी गांव से मूवमेंट भेलै, से खातिर नक्सली वर्ड I गेलै। बाकी नक्सली जैसे डाकू भे तैसे नक्सली कोई बदनामी वाला वर्ड नहीं लगलै। नक्सलबाड़ी नाम कर एक गांव हलै, 1967 मई के महीना में इसी प्रकार जमीन विवाद में एक आंदोलन भेल हलै। आज उ नक्सली पूरा देश में चर्चा के विषय बन गेलै, सरकार खातिर चुनौती बन गेलै, कहे त जमीन विवाद। तो जन दिन जमीन के विवाद खत्म भए जतै, ना कोई नक्सली बनते ना कोई अपराधी बनते, अपन जमीनवा में या तो हार जोत के खेते या कंपनी खोला तो नौकरी दे दे, अपन मेहनत से खेते। आखिर वो जमीन में कभी हमारे खातिर रोटी के साधन हले, उस जमीन से हमारा रोटी उत्पादन भेल हले, तो आज भी हमरा रोटी चाहिए, रोटी हमरा आज भी चाहिए, तो आज भी रोटी हमरा उसी स्थान से चाहिए जिस स्थान से हमरा रोटी मिला हले। यानी रोटी हमरा कंपनी आज जहाँ जमीन ले लेला है उस स्थान से हमरा रोटी मिला हले। तो सह खातिर ये जो लड़ाई लगाए, ये लड़ाई मूल रूप से रोटी के लड़ाई लगाए। और आज रोटी से ही इंसान जिंदा है, ओकर शरीर में जान है और ओकर शरीर में होश और हवास है। तो सह खातिर स्पष्ट है, हमनी कोई हिंसा नहीं चाहिए, ना कोई हमनी अराजकता चाहिए, हमनी स्पष्ट चाहिए कंपनी मैनेजमेंट आवे, हमनी जे मुद्दा लगे ओकर में बात करे। हमनी कोई विशेष कोई अंतरिक्ष वाला मुद्दा नहीं मांगा लिए, हमनी कोई इंद्रासन नहीं मांगा लिए, अगला फिल्म में रहे, हमनी हकीकत में बस रोटी मांगा लिए, हमने कोई हार नहीं मांगा लिए, ना ही हमने कोई साम्राज्य मांगा लिए, ना ही हमने कोहिनूर मांगा लिए। हमने अपन खेत दे लिए, अपन जमीन दे लिए, उस जमीन उस खेत के बदले रोटी मांगा लिए। इस रोटी के जे अहरता है ओकरा तो कंपनी के दिए है, और यदि कंपनी पूरा नहीं कर है तो फिर अगर कुछ भी ऐसा स्थिति उत्पन्न भेवा है जकर से इस क्षेत्र में हिंसा अथवा अराजकता या असामंजस्य की स्थिति उत्पन्न हुआ है, तो सीधा सीधी कंपनी और जिला प्रशासन एक रिस्पॉन्सिबिलिटी है। और एक बात स्पष्ट है, जान एक दिन ऐसे जीतो यहाँ रहे ले क्यों ना आये। ये नदी नाला, ये सूरज, ये चांद, ये पृथ्वी, हिमालय पहाड़ एक दिन सब यहाँ से नष्ट भई के जीते, सब खत्म भई के जीते। यहाँ जिंदा रहे ले क्यों ना आये, सब एक दिन मर जीते। तो जब क्यों रहे ले ना आये तो डर कथे। सबसे बड़ा समस्या हमने कहा डर। जब दिन डर समाप्त कर ले भा, से दिन के भी हमने के सामने झुक के बात करतो। और सबसे ज्यादा डर ककरो है ना तो बड़का बड़का जीएम और सीएमडी कहो, कहे पता हो एसी चाहे ओकरा खाना वैरायटी चाहे, अलग अलग स्टेट में अलग अलग पत्नी है, तो जीवन के डर ओकरा है। हमार की साला खेत ना बाड़ी, आज यदि खेत और बाड़ी नहीं तो 2 बच्चा बाद जेनियर छुआओ नहीं रहतो, कैसे रहतो? देता है क्यों बेटी देते है बेरोजगार के लाके। अभी रांची से निकल के लिए कहा है कि 60-40 नहीं चलतो, यदि 60-40 चलतो तो बेस बोहरिया नहीं मिलतो, तो रोजी ना रोजगार ना जेनी ना छुआ, तो कथी डर? डरू साहब कर है। अगर 2 गो 3 गो 4 गो बहुआ है भले लीगल एगो है, ये आंकड़ा कह रहा हो, एगो गुजरात में, एगो महाराष्ट्र में, एगो फ्लैट में, एगो दिल्ली में। जीवन के डर अकड़ा है हमरा की साला भुइया रहे वाला, रोद खाए वाला, पॉल्यूशन खाए वाला, धुआं खाए वाला, कोयला खाए वाला, माटी खाए वाला, बालू खाए वाला, हमरा कथी के डर है? हमें तो ऐसी बेकार है जिंदगी। ककरो किडनी बेकार है, ककरो फेफड़ा बेकार है, ककरो गला बेकार है, ककरो सांस लिए में दिक्कत है कि ना है गो है ना? तो हमार जिंदगी तो ऐसे बेकार है, जन लोग के लिए बेकार करल है, अखनी के बेकार करे के समय आइला है। जन लोग गिलाय हमने जिंदगी बेकार करल है, अखनी के बेकार करे के समय आइला है। एक लाइन में सुनी ले, आज ई बड़का कंपनी कह दिलाई कि लाठी चलाई देबै, धरना उठाई देबै, यदि ककरो कुछ भेलै, हमनी आधे जे पुलिस गिला लाठी लेके अला इगला से झगड़ा ना है, लाठी से मोरी नहीं जवा। देखा चूंकि कंपनी के नियम लगो जखन नहीं पारतो तो लाठी चार्ज करा देतो, मारे दिया अखनी के। एकनी से हमने कोई शत्रुता ना है। ये पुलिस गिला जितना देखे बाबा आधे हंसा तुम सुनल बात, क्योंकि एकने जाना है कि की करबै, मजबूर है। तो एखनी जाना है कि हम मजबूर है, तो यदि एखनी लाठी चार्ज कर तो लाठी से मोरी नहीं जाबे। एखनी के हमनी के कोई उत्तर नहीं देना है, लेकिन जे कहल है ओकर नटी टा चिपी दिए का है। जब जलियांवाला बाग भेल हलै 13 अप्रैल सन 1919 के, तो गोली क्या चलवल हलै? 10,000 लोग के मारल हलै ना। मारल क्या हलै? इंडिया करे लोग के मारल हलै। गोली जितना भी चलाल हलै उगला सब इंडिया करे लोग लगलै, तो जाना कि नहीं सब इंडिया के लोग लगलै। लेकिन आदेश के दल हलै? जनरल डायर। उधम सिंह की करलै? लंदन जाए के जनरल डायर के ढुकी के कुटी के मोराए दिलै। तो सैन्य लाठी चार्ज करतो उगला से दुश्मनी नहीं है। उगला पता करे लिया मौसाक बेटा काका बेटा दूर दूर के रिश्ता में पुलिस में जातुन उगला हमरा के लोग लागो। जे जनरल डायर बनी के कंपनी के भीतर से एसी पंखा अपन टाइट चढ़ाई के आदेश दे है, चिपे पर बात ओकरे चिपिया 10 दिन बाद चिपिया, 10 महीना बाद चिपिया, लेकिन ओकरे प्रशासन से लड़ाई ना है। एखनी यदि लाठी चार्ज करते करे दहाक लाठी से मोरी नहीं जाबे, ताकि देखा आंदोलन तबे है तो जब हिम्मत करबा। चोटे चार नहीं ना भेबै गो my मौसी गिला तोहरानी ना चार चोटे चोटे नहीं ना भेबै, कई चोट मारे है तबे चार भेबै। थीर पर कहले गला थीर पानी पत्थर काटे है ना काकी, हटाई कहले ना कि थीर पानी पत्थर काटे और पत्थर तरे हाथ कले कले छा, तो इतना जल्दी नहीं मिलतो। एकरानी डरा तो धमका तो चमका तो एगो दुगो के ऐसने करके डरा तो मारी देबो पिटी देबो उठाई के ले जाबो कर धा उठा ओकर काम लगाए। यदि कुछ नुकसान भेतै हमें जितना नौजवान है सबसे एक लाइन कहबो, यदि इस आंदोलन में यदि कोई यहाँ रैयत के नुकसान भेतै तो एकर भरपाई ओकरा के रहते जे जनरल डायर लगे। अब बार बार हमरा नहीं कहे को कि जनरल डायर किया लगे, इतना हिम्मत है ना। 10 दिन लेट भेतै, 10 महीना लेट भेतै, 1 बच्छर लेट भेतै, लेकिन हिसाब ओकर भेतै जे जनरल डायर बनी के हमरे लोग के बंदूक दे के और हमरे लोग के गोली माराय रहल है। हिसाब जनरल डायर के भेतै, ना कि किसी भी प्रकार से। अगर एखनी अपन काम कराए करे दी, लाठी चार्ज करना भी यदि एखनी काम लगे तो करे दी, हमनी हिसाब तो जनरल डायर के करबो। और ऐसा थोड़ी है। अभी देखबे कर रहा नौजवान सबके खून जितना खोला है उतना कोकरो नहीं खोला है, लेकिन अखने खून कहाँ खोला? देखी देखी लगभग बिहार गाड़ के एक कुटिया मांस में थोड़ा डबकी जाए खून दा। ऐसा थोड़ी है कि नौजवान के खून नहीं डबका जाके देखी ला। अभी बिहार सब सीजन है ये हो, एक कुटिया कम बेसी दे दला तखनी खून टा डबके लगा है। ए दादा साहब यहाँ बाप दादा के जमीन ले ला खून टा डबकाई करे हा तो यहाँ डबकाओ सीएम और जीएमडी और सीओ ठिन डबकाओ खून टा। खून का सही जगह डबका हम हटे कहबो। हमने खून डबका है सल्फेट के खाना लगे ककर खून नहीं डबका है, सभी खून डबका है, लेकिन खून गलत जगह डबको हो, गलत जगह नहीं डबके दा खून टा, वो खून टा के सही जगह डबके दा। और ऐसे भी देखी लेना रोज पेपर उठाई ले, कभी एक्सीडेंट में, कभी नदी डूबी के, कभी करंट सटी के, तो कभी गाढ़ाई ढुकी के, तो कभी अचानक ब्रेन हेमरेज तो हार्ट अटैक, मरबे कर रहा रोज मरहा, कहे डरहा। ये लड़ाई लगे आने वाला भविष्य खातिर। आज यदि भगत सिंह, चंद्रशेखर आजाद, नेताजी बोस, अशफाक अली खान यदि लोग गिला डरतले, बिरसा मुंडा, निर्मल दादा डरतले, तो आज हमनी के पास ई झारखंड ई भारत नहीं रहतले। डर कथी? आज हमनी के ई खातिर नहीं डरे हो ताकि आने वाला पीढ़ी के पास रोजगार रहता है, आने वाला पीढ़ी के पास शिक्षा रहता है, स्वास्थ्य रहता है, अपने जीवन आसान रहता है और हंसी खुशी के साथ अपन परिवार ले के चलता है। सही खातिर आज हमनी के लड़े का हो, लड़ना भी है और जरूरत पड़ता है तो मरना भी है और मारना भी है। कहीं ओखनी बाँचे ले नहीं देतो ये कंपनी, बाँचे ले नहीं देतो। बेचारा सुरेश मुर्मू ओकर घरे ढुकी के ओकर जमीन ओकर गामे ढुकी के मारी के मोराई देलथिन बेचारा के। तो तोरा बुझा हो एते टाका वाला कंपनी एकर दोस्ती यारी डीसी से एसपी से इगला आसान लगे। तो भाई एखनी डर तबे करतो जब तोर में मौत के डर नहीं होना चाहिए, क्योंकि जितना हो पैसा वाला के जान के डर रहे। देखी ले हमनी माय मौसी खेत बाड़ी जा हंसुआ कटाए जा तो पट्टी बांध के काम चलाए लो, एखनी के एगो घास चुभ जाए सारे इंग्लैंड जाते इलाज करे ले। ठीक लगे एगो घास गड़ी जाए ना विदेश जा तूने हेलीकॉप्टर पर्सनल हेलीकॉप्टर बैस के सरवन विदेश जाती। अरे उदाहरण रामदेव बाबा के ले नक्की कहलो 100 देसी घुटना में चोट लागले, स्विट्जरलैंड गेलो इलाज करे। यानी इगला सब गरीब आदमी खातिर जान के डर एखनी कहो, जितना भी बड़ा लोग अपनी जान के डर हो। और हमार कथिक जान के डर, ऐसे तो मर जाए रहा है। आधा तो समाज ताना खाए के गिदर गिला कते सुसाइड कर लेथिन, कराथिन कि नहीं। हाले फिलहाल देखला बोकारो में गिदर फांसी लगाई लेले, कुछ दिन पहले एगो रेड ट्रेन टे गोटे मुड़ी टे साजी देले। तो ऐसे तो गिदर गुतरू गिला मरिए रहा तो बेरोजगारी के चलती, रोजी रोजगार ना रह के चलती। तो भाई एक बार हिम्मत से लड़ल जाए, मौत सबके आवे के, बाँचे ले केहू नहीं आयल है। ये सब मरी के जाता, सब ही धरती रही एक दिन ब्लास्ट हो जते, कहाँ जाते केहू नहीं जाना है। इतना इतना पेड़ पौधा सब खत्म हो जाते, तो हमें यार तो के लगे। लेकिन जब तक रहबै, जब हमें ककरो छीने ले नहीं गेला है तो लोग के छीने कहे देबै। हमें ककरो छीने गेला है कि ककरो नहीं छीने गेला है, तो हमें लोग के कहे छीने देबै। सीधा सा बात है, सही खातिर स्पष्ट है। जे भी है, पहला स्टेप नियम से लड़ना है। जे भी हमनी के डॉक्यूमेंट्री तैयार भेला है, जे भी हमनी के बिंदु बनल है, उस बिंदु पे बात करना है। यदि बात भेल है तो ठीक है, अरे तो कहले गेल है मरता क्या नहीं करता। जे भी परिणाम सामने आते और ज्यादा से ज्यादा की भेतो जेल धरी के ले जातो। अरे ई धुआं से ही प्रदूषण से जेल अच्छा हो। अच्छा एक बात बताओ, ये गांव टाइम यदि तोर जान चल जातो तो ककरो घर आ जाओ? यदि तोर जान चली जाओ तो क्यों ठिका लेके रखल हो? नहीं ना। लेकिन जेल कर भीतर में जेलर का ठिका ले रहा है कि जान जाए कि नहीं जाए, नौकरी चली जातो, एसपी ट्रांसफर, डीसी ट्रांसफर, की बेते अखनी को पता ना है। तोर जेल में बल्कि तोर जान के हिफाजत जेल में हो। घरे कोना बे तो कभी यहाँ दर्द देगा बे, 2 दिन बाद लेगबो ना जेले, कहिए कि सर हमको दर्द दे रहा है, जल्दी लेके चलो। एक तनी गया कि हमारे पेट में दर्द है, पिठिया दर्द है, तुरंत हॉस्पिटल लेके जी। तो कहे ना तोर जान के ख्याल जितना जेल में हो और उतना गाँव में ना हो तो अच्छा हो। यदि जेले भेगो तो जेले चलो, हम अभ्यास रहा डरिया नहीं। और की खाए ले मिलो यहाँ पता नहीं, वहाँ लाल खिचड़ी बढ़िया मिलतो, बिहान चना मिलतो, गुड़ मिलतो, हमने के चना नसीब भी नहीं है। जबकि सुना अरे भले कंपनी से लड़बे करे है, लेकिन कोशिश करिया जहाँ सीमेंट के फैक्ट्री, कोयला के खदान, जहाँ धुआं प्रदूषण, वहाँ के लोग बिहान चना गुड़ खाइया, माने सेहत लाभदायक भेतो। जैसे तो हमने जान जाए रहा है, ऐसे तो अधिकार के हनन पतन भये रहा है। हिम्मत करा, एक बार लड़ाई ऊर्जा के साथ लड़ल जाए, इतना तरीके से लड़ल जाए कि आने वाला गिदर बुतरू के लड़े के जरूरत नहीं पड़े। अच्छा अभी जब कोयला ठेल है, वो चाहता है कि हमारे गिदरा कोयला ठेलते? अभी जन my मौसी गिला सब्जी बेचे ले जहाँ रोदे रोदे, तो हनी चाहबा कि तोरो बेटी सब्जी बेचते नहीं ना वो तो सही नहीं यार। यहाँ जितना जन बैठा ला रोदवा में आए के हमनी चाहबा कि हमनी गिदरोइनो 10 साल बाद रोडवा में बैठते नहीं ना। सही खातिर अंतिम बार लड़ा का है, जिसने बते अंतिम बार लड़ा का है। और यदि एकरो बाद डर लागो हो तो लास्ट कहबो, हालांकि सुने में तनी कठोर लगतो कि तो की कहे हैं, कम से कम जे जे चूल पाकी गेला हो तो हनी एगो अलग टीम बनाओ। जकर चूल पाकी गेला हो, अब तोहनी कहबे बाबू ई बात कहे कहले ना, हमें हटाई कहबो जकर चूल पाकी गेला माने दादा दादी नाना नानी है गेलै ना कि हाँ गो। तोहनी की जाएगे ऑर्केस्ट्रा देखे जाबा, सिनेमा देखे जाबा, जींस टा फाड़ी के पिन्हबा किया नहीं ना, सीटी बजाबा नहीं ना, चूल टा ललिया करिया करबा नहीं ना, तो की खातिर बाँचल? हाँ एक लाइन कहा जब सिनेमा चूल पकड़ ला कहो ताकि नया गिला के डराई देला हो कि केस करी देबो, तो अबरी सवाल टी हमें चूल पकड़ गिला से कराई हो कि तो सिनेमा नहीं जावे, सीटी नहीं बजावे, ई पॉइंट हिया फाड़ी के नहीं पिंधबे, जैसे आजक बेटा छो बेटी सो गेले पिंधा तो फटल फटल गिला पूरा नया डिजाइन लगो वैसन पिंधबे ना, चूल टके ऐसा करके डिजाइन काटबे ना, तो की खातिर बाँचल है? हमें उत्तर दे दे तो बाँचल है नाती नतनी गिला कर खुशी देखे खातिर, यह खातिर बाँचल है ना। चूल पकल गेला यह खातिर बाँचल है ना, न पीढ़ी का नहीं बाँचल है। चूल पकल दादू दादी जितना है तोहनी से सवाल है, तोहनी की खातिर बाँचल है? यह खातिर बाँचल है कि जे नाती पोता का बेटा तो बड़ा भाई गला ओकरा जुआन सियान करी देला ओकर बिहाव दे देला, यानी नाती गिला चाहे दू चार गो छेरनातियो देखी लेला कि भाई ओकरा दुख नहीं भेतै, हमर नतिया के नतनिया के हमर छेरनाती के छेरनतनिया के दुख नहीं भेतै, सेह खातिर बाँचल है ना कि धरना टी अगर खातिर दी है ले चूल पका गिला खातिर नाती छेरनाती गिला खातिर ना। तो सही खातिर नहीं भेव है। तो तोहनी एकदम डराई जा कई धाक डालमिया प्रबंधन के जे जीएम टाइप भांजो हो भीतरे कि मारे का गोली तो हमरा मारी ले, लेकिन हमर दही टाइम अभियो जान है, नहीं नहीं डर है, मसी डर नहीं ना है। तो बस यह हिम्मत के लड़ाई लगे। अरे कहे डरबै साला जमीन हमार, अरे जन हमें देबै की ओकर बापे के जमीन लगे की जे हमें डरबै, एकदम नहीं डरे का है। एक आदमी के अगर कुछ भेलो आंदोलन के बीच, आज के चूंकि प्रेस मीडिया डिजिटल मीडिया के माध्यम से पूरे झारखंड में जहां जहां लोग जमीन के लेके आंदोलन कर है, चाहे गेल इंडिया रो, चाहे वेदांता रो, चाहे बीएसएल रो, हार लो, चाहे डालमिया रो, यदि आंदोलन के बीच एक भी आदमी के जान गेलो तो प्रबंधन के जान ले के हिसाब करिए, सारा रोज रोज हमें जान देबै की। कंपनी स्थापित हो खातिर जान देबै, डैम बनते तो जमीन देबै। हाजी डैम गेला ककर जमीन बनले, हमरा के जमीन है ना साला। टेनू घाट डैम, हिंदे कोणार्क डैम, धनबादी मैथन डैम, पंचेत डैम, हिया तो जाके गेतल सुद डैम, तो जाके गरगा डैम, दुनिया भर का डैम हमरा जमीन है। खाली जमीन देते रहबै, खाली जमीन देना हमनी काम है। बर्बाद भाई भाई जमीन दे दिलिए, कभी फैक्ट्री खोलते, कंपनी खोलते, कोयला खदान बनते, तहाँ जमीन दी। यार हमनी के जमीन कोनो सस्ता है की? सही खातिर अब एकदम निर्णायक लड़ाई लड़ना है, क्योंकि जमीन ककरो बाप के नहीं लगे, लेकिन हमनी तो हमनी बाप कर लागो। एक बात क्लियर है। और सबसे पहले तोरा डरे तो सीओ के कहतो कि जमीन तो मेरा है, जमीन का मालिक हम है। यार आराम से खड़ा है, कहिए कि सीओ जनमल कब है। सीओ जखने का तो प्यार से ही कहिए सीओ साहब ते जनमल कखन है। सरवा जब ते जनमल ना है तो बाप के बाप के बाप जनमल ना है, तब से जमीनो हमारे मालिक तो ही हो गए। खाली डर बनाए के रखल है, केवल आम व्यक्ति के इतना डराई दिल है, ओकर खोपड़ी इतना भूसा नियर डर भरी दिल है कि हिम्मत कर लिए नहीं पारा। कौन हिसाब से सीओ जमीन लगे, कौन हिसाब से भारत सरकार के जमीन लगे? भारत सरकार 1947 में आये, ई गवा 1947 से है कि ओकर से पहले से है ना, तो कौन हिसाब से भारत सरकार के जमीन भेलै? जमीन हमनी पुरखा के लगे, जमीन हमनी बाप दादा बनाए है, कोड़ी के जोती के पहाड़ काटी के वन साफ करी के जमीन बनाए है। और आज यदि जमीन के लड़ाई नहीं लड़े पारबै तो हमनी जे पूर्वज है ओखनी अगर कहीं देखे हतै तो हंसते हमनी ऊपर कि हमें कितना पसीना चुआई के जमीन गेला बनाए के गेला है। जमीन गेला इसलिए नहीं मिलल है। छोटा गरीब सभी नहीं गाय ठीक सुन ले बा कि कमाई ना काढ़ा करे गेल एखन खाए ले मांगे है। छोटा गरीब गाय तो सभी सुनल हमें कि मोहजारी काढ़ा करे गेल एखन खाए ले तुबे ले आयल कहल तो ना, तो काढ़ा मने की लगे? काढ़ा मने हटाए लगे कि आज से लगभग 400-500 साल पहले जे हमरा दादा परदादा जे पुरखा गिला ओखनी बन टाई टाण टाई गजा टाई जहला और मने गोरू काढ़ा के लई के अपन जे सामान कोड़े कर वो माटी टके काटी के साफ करी के लेबल करी के कोरी के आवाज सही टके काढ़ा खल गेला है। अभी एक बात बताओ, इतना लोग कहा ई पार तहु पहाड़ है, ई पार तहु पहाड़ है, कई गो खेत बने पर भा तो कहा तो ईमानदारी से कहा कई गो खेत बने पर भा की कहते पता हो धट तरीके कोकरो घरे थारी मांझी खाई लेबै काढ़ा करे पर नहीं पारबी ना एखन नहीं पारबा माय मौसी साहब आर काढ़ा करे सामान नहीं हो तो सोची के देखा जन लग गेलै काढ़ा करल है कितना सामान का खियाइल होते कितना अभी हमने यहाँ बैसल हा से देखा टप टप चुई के पॉइंट कुर्ता आधा भिजी गेलै, भिजलै ना वो लग गेलै नीरन और जेठ महीने जाके काढ़ा करल है, वो भरखर रोद टाइम काढ़ा करल है, माटी टाके गैता से काटल है, साबल से काटल है, कोदार से टोटल है, तो कितना पसीना चुअल होतै, हाड़ गिला गली गेल होतै, मांस गिला फुफरी गेल होतै, तब जाके जमीन गिला बाँचल है। और ई कंपनी आँख देखाई के ले लेतै तो उगला बर्दाश्त नहीं करबै, एकदम बर्दाश्त नहीं करबै। इतना मेहनत से हमरा जमीन पूर्वज बनाई के देल है और आज कंपनी कहते हमर लगे भारत सरकार के लगे कुछ नहीं, जमीन लेना हो नियम से ले, नौकरी मुआवजा दे के विस्थापित करके ढंग से ले, बाकी किसी भी सूरत हाल में आज तो झारखंडी के जमीन नहीं देना चाहिए। एकदम क्लियर साफ शब्द में। आज जमीन के लड़ाई जमीन में बैसी के लड़ाई भई रहल हो। अरे बाबू बतैले कि कितना पढ़ल लिखल किधर ITI करल बाद, डिप्लोमा पॉलिटेक्निक करल बाद, कहा ना कहा कि यार टोकरी ढो, यहाँ लोग नौकरी करतो और हमें टोकरी ढोबो। वो ढोतो कोयला और हमर लोग ढोतो मैला। ये हाल झारखंड के। आज साफ शब्द में कहल जाए, आज जे हमनी ई 1.5 साल से आंदोलन भेलै, बहुत जने कहले की परिणाम भेलै, हम कहबै ज्यादा परिणाम नहीं भेलै, नहीं भेलै, एगो हिम्मत अयलै, एक आम व्यक्ति के हिम्मत अयलै। आज तब जाके वो इतना बड़ो बड़ो आंदोलन में हंस के जाए और हंस के कहे कि लाठी मार गोली मार, लेकिन अपन अधिकार लई के चल। तो ज्यादा हमने आज कोनो विशेष भाषण दिए खातिर नहीं आयल हो। स्पष्ट है, जे भी रैयत आज यहाँ बालीडीह जे डालमिया सीमेंट कंपनी है, एकर माध्यम से जितना लोग विस्थापित भेलथिन, जे रैयत लगे ओकनी के पेरोल पे या फिर माने अस्थायी नियोजन मिलना चाहिए। ई ठेकेदार के अंडर में हमें काम करना। अरे भाई, यदि ठेकेदार के अंडर में हमरा काम करे के हलै तो महाराष्ट्र चल जीते लिए, केरला में माछ बेचे चल जीते लिए, हैदराबाद में कपड़ा टिपते लिए, सूरत में कपड़ा बेचते लिए, झारखंड में की करते लिए? और ये तो गनीमत है, सुन लीजिए, जितना भी कंपनी प्रबंधन है, ये तो भला है कि अभी 200-2000 लोग आंदोलन कर रहा है। याद रखिए, झारखंड का 12 लाख मजदूर बाहर है। अगर उन लोग किसी तरह अपना जमीर जिंदा करके रिटर्न आ गया ना, तो फिर सब बाप बाप कीजिएगा। ये तो अभी 2000 आदमी आंदोलन कर रहा है। झारखंड में हमारा गवर्नमेंट का आंकड़ा कहती है 12 लाख मजदूर बाहर में रहता है। 12 लाख, उस 12 लाख में अगर 4 आना भी आता है तो 3 लाख, और 3 लाख मजदूर आके एगो कंपनी के बाहर खड़ा हो जाएगा ना, तो हमको लगता है उसका पसीना से कंपनी में बाढ़ आ जाएगा। इस बात को याद रखिएगा। इसलिए देखिए, पूरा दुनिया में नियोजन नीति है। कंपनी फैक्ट्री केवल भारत में नहीं है, पूरे ऑल ओवर इंडिया में, ऑल ओवर वर्ल्ड में है। वहां जिस प्रकार नियम चलता है, उसी नियम के तहत आप काम कीजिए। जमीनें हमारी गई है, मुआवजा हमें मिलना चाहिए। नहीं तो एक बात याद रखिए, पाप किसी के बाप का नहीं होता है। गरीब आदमी पेट में नहीं रहने से मरता है, अमीर आदमी पेट भरने के बाद फूल के मरता है। दुआ किसी गरीब का बद्दुआ लेके मत जाइए। सुन रहे हैं ना जीएम साहब, किसी गरीब आदमी का बद्दुआ लेके मत जाइए। गरीब आदमी खाली पेट मरता है, अमीर आदमी सर्व पेट भरने के बाद मरता है, हार्ट अटैक होके मरता है। अमृत पी के नहीं आए हैं, इस बात को याद रखिए। इसलिए एसी कमरा में बैठकर ज्यादा नियम कानून मत फरियाइए। यहाँ लोग धूप में बैठा है, धूप में आके बात कीजिए। जमीन जिनकी गई है उन्हें नियोजन दीजिए, और नहीं तो अंग्रेजों के तर्ज पर कि करो या मरो अंग्रेजों माटी छोड़ो, तो डालमिया हमारी माटी छोड़ो। अगर नौकरी नहीं दे पाते हैं, उठा के ले जाइए। अरे ऐसा थोड़ी है कि माटी छोड़ो, ये कोई फिल्मी डायलॉग है। ममता बनर्जी का नाम आपने सुना है ना, जो अभी पश्चिम बंगाल की मुख्यमंत्री हैं। बताइए तो ममता बनर्जी मुख्यमंत्री कैसे बनी है? जैसे अगर कोई पूछेगा कि हेमंत सोरेन मुख्यमंत्री कैसे बना है, तो बोलेगा अनुकंपा में बना है, बाप के बदले बना है। हेमंत सोरेन के बारे में अगर कोई पूछे कि हेमंत सोरेन मुख्यमंत्री कैसे बना, तो लोग बोलेंगे कि अनुकंपा पे बना है। लेकिन ममता बनर्जी मुख्यमंत्री कैसे बनी है पता है? शायद आपका क्षेत्र का नाम सिंगूर और नंदीग्राम, वहां टाटा नैनो नामक कंपनी ने 1000 एकड़ जमीन अधिग्रहण किया था। 1000 एकड़। बंगाल में इतना जोरदार विरोध हुआ कि टाटा नैनो को जमीन रैयतों को वापस करना पड़ा। तो इसलिए ये कोई फिल्मी बात नहीं है कि डालमिया जमीन वापस नहीं करेगी। जिस दिन गरीब शोषित लोग हल का जुआट लेके उसका बाउंड्री वाल के सामने खड़े हो जाएंगे कि आज उखाड़ के फेंक देंगे, उस दिन सब खाली हो जाएगा। ईस्ट इंडिया कंपनी से तो आप लोग परिचित हैं ना। ईस्ट इंडिया कंपनी यानी अंग्रेज गए कि नहीं? ठीक है, 200 साल बाद गए, गए कि नहीं भाई? गए ना। जबकि ईस्ट इंडिया कंपनी ने पूरे भारत में कब्जा किया था। पूरा भारत यानी मोटा मोटी 56 लाख वर्ग किलोमीटर, ये तो एकड़ में लिया है, 56 लाख वर्ग किलोमीटर, यानी आज का इंडिया, पाकिस्तान, बांग्लादेश और कुछ अफगानिस्तान का हिस्सा। इतना बड़ा क्षेत्र को अंग्रेजों ने गुलाम किया था ईस्ट इंडिया कंपनी ने। वो वापस गई कि नहीं गई? बस दो चार को भगत सिंह सामने खड़ा हो गया कि जान जाए तो जाए, तुम्हें छोड़ेंगे नहीं। तो जिस दिन इस बालीडीह की माटी से दो चार सिंह भगत सिंह खड़ा हो जाएंगे, जिस तरह ईस्ट इंडिया कंपनी को भागना पड़ा, वेदांता और डालमिया का जान का डर सबको है, ये आप पे डिपेंड करता है, ये डर आप उस पर कब शिफ्ट करते हैं। सिकंदर का नाम सुने हैं ना? सिकंदर ने आधा दुनिया में कब्जा किया था। अब आप बोलिएगा कि कहानी क्यों सुना रहे हैं? कहानी आपको मोटिवेट करने के लिए सुना रहे हैं, क्योंकि आपको ये ना लगे कि हम लोग जो भाषण दे रहे हैं वो केवल फिल्मी बात है। सिकंदर का नाम आपने भी सुना होगा, जितना लोग नौकरी कर रहा है वो भी सुना होगा, और सीएमडी जीएमओ सुना होगा। सिकंदर ने आधा दुनिया में राज किया था, लेकिन मात्र 33 साल की उम्र में उसे वापस दुनिया छोड़कर जाना पड़ा। सिकंदर दुनिया जीतने के बाद वापस गया है। ये डालमिया क्या है भाई? ये बालीडीह तक सीमित है ना? बालीडीह के छोटा सा क्षेत्र में सीमित है। सिकंदर लगभग आधा दुनिया मतलब देश के अनुसार नहीं, सभ्यता के अनुसार, क्योंकि आज लगभग रजिस्टर्ड 200 को देश है, उससे कोई एक दो को कम होगा। तो देश के अनुसार सिकंदर ने दुनिया को नहीं जीता। तो उस समय देश नहीं था, जाति धर्म ये सब कुछ नहीं था, उस समय सभ्यता था। सभ्यता यानी नदी के किनारे, जैसे भारत में सिंधु नदी के किनारे हड़प्पा सभ्यता, चीन में चीन की सभ्यता, नील नदी के सामने शायद कोई सभ्यता, मिस्र की सभ्यता, मेसोपोटामा की सभ्यता, रोम की सभ्यता। तो ठीक उसी प्रकार उस समय देश नहीं होता था, उस समय दुनिया नहीं होती थी, उस समय सभ्यताएं होती थी। और सिकंदर ने उस समय जो सभ्यताएं थी उनमें आधी सभ्यताओं को जीत लिया था। चीन और भारत की सभ्यताओं को छोड़कर उसने लगभग लगभग दुनिया में जितनी सभ्यताएं थी उसको सिकंदर ने जीत लिया था। आज रिटर्न गया कि नहीं गया? गेलै ना गो।